राज्य म होवत नशा के व्यापार के खिलाफ अलग-अलग स्तर म अभियान चलाए जावत हे। यही कड़ी म नशीला दवाई के खरीद फरोख्त के आरोप म तीन आरोपी मन ला हिरासत म लिए गए हे। बता दन कि न्यूज़ 36 भी राज्य म नशा के खिलाफ लगातार मुहिम चलात हे, जेकर असर हे कि अब शासन प्रशासन घलो नशा ले जुड़े आरोपी मन के खिलाफ कार्रवाई करे म जुट गए हे। गौरतलब हे कि बिलासपुर जिला के अलग-अलग थाना क्षेत्र म लगातार छापेमार कार्रवाई करे जात हे, जेमा गांजा, अफीम, नशीला सिरप अउ अवैध टेबलेट बिक्री करत हुए 20 आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। अब तक कुल 12 मामला पंजीबद्ध करे गे हे। हमारे बिलासपुर जिले में अवैध नशे के कारोबार करने वाले व्यक्तियों के खिलाफ वरिष्ठ अधिकारियों के निर्देशन में एक अभियान चलाया जा रहा है। इस अभियान के तारतम्य में आज जो है सिविल लाइन थाने के प्रभारी सनी प्रात्रे और उसकी टीम के द्वारा तीन आरोपी अभिषेक सोनी, अमित यादव और ऋतिक गेंदले को पकड़ा गया है। इनके पास से अनरेक्स सिरप, जो प्रतिबंधित सिरप है, 172 नग इस प्रतिबंधित सिरप को जब्त किया गया है और इनके खिलाफ एनडीपीएस एक्ट के तहत कार्यवाही की जा रही है।